श्री दुर्गा अष्टमी महागौरी स्तोत्रम्। ओम देवी महागौर्यै नमः। श्री क्लीं ह्रीं वरदायै नमः। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वंदे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम्। अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहार केयूर किङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनं। कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोग्रहो च पादयो। ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो। कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वंदे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थितां। अष्टमं महागौरी
त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनम् कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनम् कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अद्या
महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गलत्वमिहि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वमिहि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु
मां महागौरी रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम्। अष्टमं महागौरी त्रिनेत्रां। वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां। मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनम्। कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम्। सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं। ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं। डमरुवाद्यप्रिया अद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं। वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोग्रहो च पादयो। ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां। नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः। महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु मां महागौरी रूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं। पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम्। अष्टमं महागौरी त्रिनेत्रां। वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां। मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां। प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां
कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्ताम् सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु
नभोग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुंबीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम् सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अद्या महागौरी प्रणमाम्यहम् त्रैलोक्यमङ्गलत्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम् ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुंबीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः वन्दे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी
सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्राम् वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डिताम् प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अद्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गल त्वं हि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोग्रहो च पादयो ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दोनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री
धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वमिहि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोग्रहो च पादयो। ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। श्वेते वृषे समारूढ़ा श्वेतांबरधरा शुचिः महागौरी शुभं दद्यान् महादेव प्रमोददा। या देवी सर्वभूतेषु महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। वन्दे वाञ्छितकामार्धे चन्द्रार्धकृतशेखरां सिंहारूढ़ा चतुर्भुजा महागौरी यशस्विनीं पूर्णन्दुनिभां गौरी सोमचक्रस्थिताम् अष्टमं महागौरी त्रिनेत्रां वराभीतिकरां त्रिशूलडमरुधरां महागौरी भजेम। पट्टाम्बरपरिधानां मृदुहास्या नानालङ्कारभूषितां मञ्जीरहारकेयूरकिङ्किणी रत्नकुण्डलमण्डितां प्रफुल्लवन्दना पल्लवाधरां कान्तकपोलां त्रिलोक्यमोहनं कमनीयां लावण्यां मृणालां चन्दनगन्धलिप्तां सर्वसङ्कटहन्त्री त्वं हि धन ऐश्वर्यप्रदायिनीं ज्ञानदा चतुर्वेदमयी महागौरी प्रणमाम्यहम्। सुखशान्तिदात्री धनधान्यप्रदायिनीं डमरुवाद्यप्रिया अध्या महागौरी प्रणमाम्यहम्। त्रैलोक्यमङ्गलत्वमिहि तापत्रयहारिणीं वददं चैतन्यमयी महागौरी प्रणमाम्यहम्। ओंकार पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोग्रहो च पादयो। ललाटं कर्णो हुं बीजं पातु महागौरी मां नेत्रं घ्राणो कपोतचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो।